ज़िले कंबर शहदादकोट जे रवासिन अरबाब अली खावड़, अमजद अली ऐं ग़ुलाम शबीर खावड़ चयो आहे त ज़िले कंबर शहदादकोट जी देह बशारत काछड़े में 5000 एकड़ ऐं ताल के वारे में 200 एकड़ ज़मीन ते बास सही चांडियो ऐं गुराम चांडियो ऐं बराम गुज़िरियल 3 सालनि खां हथियारनि जे ज़ोर ते कब्ज़ो करे फसल खणी वञनि था। कराची प्रेस क्लब में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे हुननि चयो त केतिराई भेरा DIG ऐं SSP कंबर शहदादकोट खे लिखत में शिकायत कई आहे, पर पुलिस ॿुधण लाइ तयार नाहे। असांजी ज़मीन असांजे घरनि खां 40-50 किलोमीटर परे आहे, जेको असां फसल तयारु कंदा आहियूं। राति जो थ्रेशरनि ऐं ट्रैक्टरनि जे ज़ोर ज़बरदस्ती हथियारनि जे बिना ते असांजो खणी ईंदा आहिनि। कई दफ़ा CS अमल खे असां इनकार जे लाइ ॾिनी, DSP साहब खे ॾिनी, SSP साहब खे ॾिनी, DIG साहब वटि वियासीं, उन्हनि खे इनकार, उन्हनि ते FIR थियल आहिनि, को अमल दरामद न। हुननि इल्ज़ाम हणंदे चयो त SHO अब्दुल रशीद बुलेदी इंसाफ़ ॾियारण बदिरां बासरनि सां बिट बणियल आहे। हुननि सिंध जे वॾे वज़ीर IG सिंध, DG रेंजर्स ऐं ॿियनि मसाइलनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी बासरनि खां ज़मीन आजी कराई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।